ना। जसना साड़ी माना है, जसना साड़ी। ए, मत कर नजारा कीजिए, रात के तुमन के ला बता, देखबे ना। सुंदर दिखते हैं। हाय गाइस, हम लोग भागवत सुनने जा रहे हैं। अच्छा। कहाँ जात हस रे? ये हमर गांव के तालाब हे। अरे, कहना क्या चाहते हो? कतका बढ़िया दिखत हे। ये हमर गांव के नया रोड बनत हे, तालाब के पार में तैयार हो गे, बन गे। सरकारी एकरा बाजार बैठथे करा। ये बाजार बैठथे करा। ए रे हमर सरकारी स्कूल, ए रे हमर के। हमर घास खाया स्कूल। एहा हमर गांव के स्कूल हे, शासकीय प्राथमिक शाला ठाकुर देव पारा। ई मेर हमर गांव के बाजार बैठथे। हमर खेत ला बता दो, ये देखो, तो ये दे नया पानी टंकी बने हे, इहाँ ले पानी सप्लाई होथे। जगह जगह नल बन गे हे, लेकिन इहाँ पानी नहीं आए। नहीं, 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 देखा, पूरा देखा। ये आंगनबाड़ी है हमारे यहाँ। ये हमर गांव के कोटवार साहब मन के घर हे। खेत हे, खेत हे हमर। गोरत रहे, देखा। गोरत रहे, हम मन ला कहत हन। एकर आगे साइड में हमन के खेत हे। ए साइड ह पूरा हमन के खेत हे। धान वान तो मिसा गे हे। प्लीज सबर करा, सबर करा, सबर करा, सबर।